लाग मास्टर जिसको पढ़ाने में जवाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे हैं। जिसको सिखाया था कि रे पगला चलना संभर संभर कर, लेकिन हवा में कबूतर उड़ाने लगे हैं। अभी पेड़ पर चार दाने लगे हुए हैं, चारों तरफ से निशाने लगे हुए हैं। पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है भैया जी? अब तो किताब में खत आने जाने लगे हैं। हम तो बुझने की रुपया है लेकिन पाई निकलो, हम तो बुझने की रुपया है लेकिन पाई निकलो, हम तो बुझने की भाई है लेकिन कसाई निकलो। हम तो प्यार कैले रहली लैला मजलूम मैंने कुमारी समझ के, ये तो 5 लड़का के माई निकलो। 7 गो अभी तक। बाप रे बाप। रानी ए रानी डीजल पियबू की पानी पेट्रोल खींचे है। अरे गुलाबी रंग सारी भाई मेरा रानी सुनो, तू मुर्गी मार लो ठेकोता अलग बजावत रहले, तू अलग नाचत रहल, बेताले कूदत रहल। नाल के ठोकर पर तनी डांस करो।
हमार पार्टी में बाउर ना नाचे हो ना गुलाबी रंग सारी आई मेरा ससुरा से डोली जा गई है ससुरा से डोली जा गई है जाके तैयारी होय होय गबना के होला तैयारी गुलाबी रंग साड़ी आई ले राम ससुरा से जब डोली आई है ये दुनिया में रोके वाला केहू नहीं है जाए के तैयारी भइनी है राम ओ घड़ी रानी सखिया सहेलिया समझावेली अरे समझावेली अरे वैसे देखिए ताल में समझावेली समझावेली चल ना जनिया पास कर गइलो जानिए चिन्नी के बोरे हा कोडेलेस माइक भैया सखिया सहेलिया समझावेली सखिया सहेलिया समझावेली मुरादा बता वही बात दुनिया के रीता हर रीता
बाहर नचनिया चढ़ गइलो दुनिया के रीत नजरिया निहारे ले रहा सब केहू के जाए के बाद पारी पारी से सब केहू के जाए के बाद केहू आगे जाला केहू पीछे जाला लेकिन सब केहू के जाए के बाद तब वो केहू जाले आगे केहू पीछे केहू जाले हर आगे केहू पीछे शिवन थय नारी अरे हरि के भजाना हरि के भजाना हरि के भजाना हरि के भजाना एगो ब्यास गइले रहल रानी का अरे डीजल पियो के पानी तनी आवो एगो ब्यास गइले कलाकार का हर बजरंग बली अरे होली में मोरे काम कैसे चली ए बजरंग बोली से एगो लड़का जाके कहले के बजरंग बोली माने जेकरा बियाह भइल बा उ तो काम होली में सधाई आ जेकरा ना भइल है उ कैसे चलाई जी तब बजरंग बोली से कह लगे कैसे होली बनावता अरे बजरंग बोली होली में मोरे काम कैसे तो बजरंग बोली कम ना रहनी है लेकिन कहल कि बजरंग बोली होली में मोर काम कैसे चली तो बजरंग बोली कम ना रहली भैया वो आशीर्वाद कैसन दिले कैसा अरे बंडा के लौंडा सहारा होली में बंडा के लौंडा सहारा बजरंग बोली आशीर्वाद दिल के जा जा तोरा बियाह ना भइल त लौंडे पर काम खींच ए बबुआ अरे बंडा के लौंडा सहारा होली में बंडा के लौंडा सहारा
और का हो भौजी के देह लगे तेरा कथन हो तेरा कथन भौजी के देह लगे तेरा कथन ओके बहुतरी लगे ऐसे बात बोले और का हो दारू पी के गाड़ी खूब चला अरे दारू पी के गाड़ी खूब चला मोबिल सर पर और का हो रीड के लोड हो और बच्चा दारू चढ़ा के राती के मुंह महका के और बच्चा दारू चढ़ा के राती के मुंह महका के अरे हम सुत जाइब हो हम सुत जाइब हो पाछा से लाल पिया रगला गोरी घोर के लगाइब लाल पिया रगला गोरी घोर के लगाइब लाल पिया घोरा गोरी के लगाइब लाल पिया रगला गोरी घोर के लगाइब और कहो होलिया में हो जय तकिया लोग सुतिया तकिया सुतिया तकिया लेकिन लास्ट में कहे के का हो कहते बार खोले चिड़िया ओ हो तो बलले चिड़िया
विदेश में बलमुआ के याद में देखी बेचारी फोन करती ए फागुन के महीना में वाह ए देवर बबुआ का भौजी श्रीमती कुमारी भौजी देवी जी राहुल अपना भैया के नंबर दे ना। तारा पले नहीं खे का नहीं बा का भाई डिलीट हो गइल बा। के डिलीट कर देले बा छोटका बउआ ए जे आइल बा का उ? हाँ अरे चलिए नंबर बोली नंबर लिखो बोली 94 400 गया में 84 400 गया में अब 5 गो नंबर रमतार बहू के और बोली टिंग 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 ये तो व्यस्त बता हो। व्यस्त बताओ ताकि मोबाइल पर हो देलो। दूसरा नंबर बोली लिखो बोली 94 400 झोली में 84 400 झोली में अब 5 गो नंबर रमतार बहू के चोली में टिंग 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 साफ मोबाइल यार ले ले बकाई हेलो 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 आवाज नहीं जात का आवाज नहीं खे जा चढ़ा ऊपर रुकी जाता नहीं छत पर चढ़ा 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 आ गए नहीं छत बोली हेलो बोला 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 ए राजा जी का हो राउर हम गोर छू के गोर लगता जा कुछ छू के गोर लागत रहा उतना आशीर्वाद मिली रउआई बताए बोला हमरा के गवना करा के रउआ घर रख दिले बानी हाँ रउआ बहरा बानी हाँ रउआ के घर आवे के मन ना करेला काहे हो लगले सरस्वती जी के पूजा रहे अच्छा और लगले होली बा अच्छा सरस्वती जी के पूजा में ना आईनी अच्छा कम से कम होली में चल आइए राजा जी काहे हो रानी जी रंग लगावे जी रंग डालावे जी ये सरस्वती पूजा में अगरबत्ती देखावे ना आइल हो तो होलिया में चल रहा आई भाई भाई तनी होली में बोलाओ तनी एगो मीठ बोल दो बोला बोला एगो मीठ कि जल्दी चले आई हम तहरा प्यार में पागल बानी अच्छा तू हमरा छोड़ के झरिया बरो हम तहरा प्यार में पागल बानी वाह तू हमरा छोड़ के झरिया बरो ए राजा का हो करिया बरा बाकी दिल के भीतरिया बरो वाह बाप रे बाप करिया बारो लेकिन दिल के भीतरिया बारो ले ये ले लिख हाय ले ये ले लो के ना ना एक जवाब भले नाम नहीं के देता नहीं जा देखिए भाई मेहरडुआ फोन कैली पति दे ए एक्सप्रेस ट्रेन धके चल रही आ घरे जब होइनी त फगुआ के दिन रहे अब फगुआ के दिन बसियौड़ा के दिन बस जे खा लन ओहे मांगे लगले ना बबुआ त मेहरडुआ कहलै का रीड बढ़ के ठीक बा बढ़ल बा अरे हमरो ड्राइवर पिया अरे बारा रंग रसिया अरे हमरो ड्राइवर पिया अच्छा ए प्रिया का हो तोर कौन ड्राइवर है तनी ओकरा के माला पहना के हमरा बताओ तो तार पति देव के हो तनी बताओ तो बाप रे बाप आही दादा इनका से गियर लागत होई रोह के बाछे छुए ना पड़ी ठंडे न बुझाई कि कैसन ठंडा आई लोग इनका से गियर लागत होई कह दिया का अरे हमरो ड्राइवर पिया रंग रसिया होली के बिहान हो पुआ खोटे बसिया होली के बिहान हो पुआ खोटे बसिया होली के बिहान हो पुआ खोटे बसिया होली के बिहान हो पुआ खोटे हम
श्यावर रामचंद्र की जय।